जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे भैया सीजी व्लॉग में। अउ मोर पीछे साइड देख सकथो, हमन आ गे हन गांव, जहाँ की देखो प्राकृतिक के नज़ारा बहुत सुंदर सुंदर। त आज हमन आ गे हन अपन दीदी के यहाँ। त मैं अभी तुरंत जात हव खेत वेत देखे बर। त अभी मैं आप मन ला दिखात हव सेमी के खेत। देखो कितना सारा अभी मार्केट जाए बर रेडी हो गे सेमी। देखो झिल्ली में पैक हे, कतना बड़े बड़े सेमी हे संगवारी हो। देखो, देखो। त चलो आप मन ला सेमी के खेत दिखात हव, ओकर बाद में घर दिखाहूँ, अउ का बोलथे, ओकर बाद में आप मन ला दिखाहूँ मटर के खेत, गोभी के खेत। शाम को। वाओ, कितना सारा पड़ा हुआ है। रखो, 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 काम का है, रखो। नहीं का। रखना। गंदा हो गया है। त चलो संगवारी हो, हमन भी देखबो कि कइसे दिखा सेमी वाला खेत। देखो कितना बड़े बड़े फूल हे संगवारी हो। अउ अभी मोर जो दीदी हे ओमन ओ साइड देखो, मस्त, मत तोड़ना बेटा, डहलिया फूल लगा हे, इतना बड़े बड़े खिले हे बिना खाद वाद के। अउ अभी तो सेमी तोड़े हे त ज्यादा नहीं दिखाते, हमन अंदर अंदर में घूमबो। सेमी आ मिली, बेर भी हे, बेर। हाँ, बेर भी। ए दे बोइर के पेड़ संगवारी हो, एक ठो गिरा हे मिली पका वाला। ये? ए देखो, कच्चा हे, अभी पके नहीं हे। ये देखो, बोइर फरे हे कत्तेक हरा हरा, एक्का दुक्का, एक दू ठन बस पके हे। मम्मी, देखो जहर, कितना सारा जहर है। और भी डिजाइन डिजाइन में देखो। देखो संगवारी हो, पीछे साइड में पूरा सेमी खेत में खड़े हो, पीछे तरफ वो आप मन ला दिखा हो, वही वाला सेमी हरे। तो चलो एकर अंदर अंदर जाबो। अब मैं एकाध ठो रील्स बनाहूँ, हलवा जलवा जैसे भी बने, है ना मिली, दौड़ दौड़ के। चल। लो। किधर से जाएंगे? ए लो, मैं जा रही हूँ। फ्लावर नहीं जाएगी मिली, आना मेरे साथ। ए ले क्लिप पकड़, क्लिप ला दे दिस। देखो संगवारी हो, मोला बहुत अच्छा लगथे भाई ये सब देखे बर। देखो यहाँ पास कैसे फले हे, ये सब वहाँ पे 10 से 15 रुपए किलो में जाही मार्केट में। बीजा नहीं है एमा। और पीछे साइड देखो, आज एक दो दिन बाद फिर तोड़े के निकलही। मन कैसे सुखात जात हे, झड़ती आवत तीसरा लगत संगवारी। त संगवारी हो, यहाँ पास देखो, ये वाला जो सेमी है, दूसरा क्वालिटी के हरे, छोटे साइज और एमा थोड़ा बीजा है। अच्छा, ये थोड़ा महंगा बिकही, बीजा वाला सेमी मन महंगा। क्या आ रही हूँ ना? त ये वाला जो सेमी है ना संगवारी, छोटे वाला हरे, और जैसे कि कम रेट में जाथे ना, त मन तोड़ना बंद कर देथे, तो बहुत सारा मन सूख भी गे हे। जैसे कि ये देखो, ये देखो, बहुत सारा सूखे सूखे हे। ये देखो, त ये वाला छोटे वाला हरे पूरा। अरे हो, सूखत जात। मिली, आना। ये देखो, चलो एक लाइन घूम लेथव। एमा मैं सीधा चल सकथव, नहीं तो झुके लगही। त इस टाइप के हे खेत सेमी के, और ये कुछ खास नहीं है संगवारी हो, जेकर मन बर खेत उत हे। ये देखो कितना अच्छा फल है अभी, देखो यहाँ पे। देखो संगवारी हो, रुक। कितना अच्छा फूल हवे। अब मिली कुछ कहा था आप मन से। देखो कितना अच्छा फूल हवे, तोड़ के लाए हो अभी। त संगवारी हो, वीडियो अच्छा लगी, मैं यहीं पे शॉर्ट करहूँ। देखो पीछे साइड में होती बार देखो पूरा। और बस मैं ये वाला वीडियो में खाली सेमी खेत दिखात हूँ। और आप मन ला वीडियो अच्छा लगी तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर दूहू। ये देखो, देखो कितना लंबा लंबा सेमी है। लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दुहू संगवारी हो। अभी जो मैं वीडियो आप मन ला दिखाहूँ, डालहूँ, और यहाँ खेत के होही, यहाँ रीति रिवाज जो भी कल्चर हे एकर मन के, जो भी हमन देखबो, ओला आप मन ला दिखाहूँ। तब तक के लिए अब हमन मिलबो आप मन से नेक्स्ट वीडियो में। हमन शाम को जाबो मटर खेत। आजा, आजा, इधर बोल। मोर बेटी कुछ बोलथे एक। हमन जाबो शाम को मटर खेत जाबो शाम को। हाँ। तो संगवारी हो, शाम के हमन मटर वाला खेत जाएंगे, फिर गोभी खेत भी दिखाहूँ। त तब तक के लिए संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलबो हमन आगे के वीडियो में।